सुरतिया देखे दिल मोर खोए हे। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं गुलशन देवांगन और आप मन देखत हो सीजी नेटवर्क। तो आज हम आहन रायपुर स्थित, फिर से मैं कैफ़े के नाम भुला गे, ब्लू मून करके कैफ़े हवे। यहाँ पर एक गाना के प्रीमियर रखे गे रिहिसे, तोर सुरतिया गाना के नाम हवे और जे चैनल के ओनर हवे अंजलि जी और नितिन जी, एकर मन इन दोनों ला मिला के नृत्यांजलि एक चैनल डेवलप करे गे, जेमा गाना आहे तोर सुरतिया आ जाए। बड़ सुग्घर गाना हवे। हमन थोड़ा से चर्चा करथन एकर बारे में अंजलि जी से, अंजलि शुक्ला जी से। सबसे पहले तो आप मन के स्वागत है चैनल में। धन्यवाद बहुत बहुत। थोड़ा से गाना के बारे में बताओ, कैसन प्लानिंग रहिसे? आप मन के स्टार कास्ट भी बहुत अच्छा है, दीपक साहू जी, अनिकृति चौहान, और सबसे अच्छी बात कि एमा जो आजकल गाना ट्रेंडिंग चलत है हमर श्रद्धा मंडल और कौन, ऋषिराज पांडे जी, तो काफ़ी अच्छा ये मन वर्क करत है। आप मन थोड़ा सा प्लान के बारे में बताओ कि ये मन ला काबर सोच के लो कि ये कैसे प्लान कैसे करो, एक्चुअल में शुरुआत का रहिसे? जय जोहार, जय छत्तीसगढ़। सबसे पहले हमन ये गाना ला हमन हा बहुत ही, मतलब, एक सपना है हमर चैनल के कि हमर चैनल ग्रो होए, ए सेती हमन हा चैनल ला बनाए हन मोर अउ नितिन के, जेकर नाम है नृत्यांजलि म्यूजिक। अउ हमर सपना है कि चैनल बहुत ज़्यादा आगे जाए, एकर से हमन चैनल ला बनाए हन। और पहला सॉन्ग हमर जो है छत्तीसगढ़ से थोड़ा से, छत्तीसगढ़ ही हरे लेकिन थोड़ा लेवल अप है, हाँ, फ्लेवर थोड़ा चेंज है। ओमा हमन थोड़ा से पहाड़ी सॉन्ग टाइप है ओहा। त एकर सेती हमन हा बहुत, दीपक भैया और निकृति मैम हा ज़्यादा अच्छा लगत रहिसे ओमा कास्ट के रूप में जमत रहिसे, एकर सेती हमन ओमन ला कास्ट करे हन। अउ एक्टिंग बर बोलहूँ तो दोनों ही बहुत ही ज़बरदस्त एक्टर अउ एक्ट्रेस हरे। अउ मोर जो मतलब भैया है जो वीडियो बनाए हैं मनोज शाह और विप्लव भैया, उमन भी बहुत ज़्यादा मेहनत करे हैं हमन मन साथ, एकदम अपन बड़े भाई जैसे ही हमन ला बहुत ज़्यादा हेल्प करे हैं वीडियो बनाए मा। अउ बस उखर मन के एहे से हमन आगे बढ़, मार्गदर्शन से हमन ह आगे बढ़े हन। हमर पूरा जो टीम है बहुत ज़्यादा ही मेहनत करे, बहुत ज़्यादा हमन ला सपोर्ट करे है। एकर सेती मैं सब झन ला बस यही रिक्वेस्ट करहूँ कि हमन ला, मतलब, मया दुलार दू बहुत सारा। धन्यवाद। अच्छा, मैं अपन के जब सेलिब्रेशन चलत रहिस, तो एक ठन अपन पॉइंट बोले रहो कि हमन ये जो चैनल है चालू करेन कि यहाँ के यूथ मन जो अब नवा नवा एक्टर्स बनत हे, उमन ला भी मौका दे सकत हन, या एकर बारे में बताओ, कैसे आप मन ये चीज़ ला करे? मतलब, हमन देखथन कि बहुत सारा हमन ला इंस्टाग्राम में मैसेज भी आथे कि हमन करना चाहत हन, लेकिन हमन ला प्लेटफॉर्म नहीं मिलत हे। त हमन यही सोच के भी बनाए हन कि जो अच्छा एक्टिंग करथे और जेन ला आगे जाना हे, ओला हमन सिखाबो अच्छा से अउ ए लाइन में अपन आगे बढ़ाबो। तो हमन एक गाना के दूसरा सेकंड पार्ट जो हवे, एमन जो नृत्यांजलि एक नाम बनाए गाना के, तो नितिन भाई से भी हमन गोठ बात करथन। भाई, आप मन भी बताओ ये गाना के बारे में। तो ये गाना के एक्सपेक्टेशन मोर बहुत ज़्यादा है, काबर कि एमे हमर पूरा टीम के मेहनत लगे हे। और एमे मनोज भैया, दीपक भैया, विप्लव भैया, ऋषि सर, अरुण भैया, सबके एमे बहुत ज़्यादा मेहनत लगे हे। और ये गाना ला बस मैं चाहता हूँ कि लाइक, व्यू कोई, मतलब, ये गाना के लिए इम्पोर्टेंट नहीं है मोर, मतलब, ये वीडियो ला लाए के माध्यम ये हावे, मतलब, टारगेट ये हावे कि हम नया कंटेंट दिखावतन पब्लिक ला, और कुछ कुछ और वीडियो आही ये चैनल में, त नृत्यांजलि चैनल में, त subscribe to Nrityanjali. Thank you. गाने के राइटर्स हैं, काफ़ी अच्छा गाना लिखे हो आप मन, अपन एकर बारे में बताओ थोड़ा सा प्लानिंग के। गाना सबसे पहली तो मैं लिख के दे रहा हूँ ऋषि भाई ला। तो ऋषि जी ओमे गाना ला इतना खूबसूरत बनाए हे कि गाना ला आप मन सुनव और एंजॉय करव और साथ ही साथ चैनल ला भी सब्सक्राइब कर दो नृत्यांजलि ला। ऋषिराज पांडे जी, आप मन ह ये गाना के बारे में बताओ। अब ये मन ह कुछ कुछ बहुत कम बताया, शायद थोड़ा सा आप मन डिटेल बताओ। सबसे पहले तो आपका धन्यवाद कि आप आज यहाँ पे आए हैं, और जितने लोग इस चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किया, सबसे पहले तो आप सभी इस चैनल को सब्सक्राइब कर लें। और गाने का ऐसा है, गाने का नाम है तोर सुरतिया, जैसे कि आप यहाँ पोस्टर देख सकते हैं। और ये गाना है नृत्यांजलि म्यूज़िक पर, तोर सुरतिया। ये गाना कुछ ऐसा है कि ये सीजी फ्लेवर से काफ़ी अलग है, काफ़ी ज़्यादा अलग है। अगर आप इस गाने को सुनेंगे, इस गाने को देखेंगे, तो आप पाएंगे कि सीजी में अब तक ऐसा काम नहीं हुआ है। ये मैं कोई झूठा मूठा क्लेम नहीं कर रहा हूँ, बहुत ही सच कह रहा हूँ। आप जब देखेंगे तो आपको वीडियो की जो सिनेमाटोग्राफी है, डायरेक्शन है, वो बहुत अलग लगेगा। हमारे जो दीपक जी हैं, अनिकृति जी हैं, इनका काम बहुत अलग लगेगा। सागर जी जो हमारे म्यूज़िक प्रोड्यूसर हैं, इन्होंने म्यूज़िक बहुत ही अलग दिया है, सीजी से थोड़ा हटके दिया है। मैंने कंपोजिशन भी जो किया है वो सीजी से थोड़ा अलग किया है। और अरुण जी ने बहुत सुंदर लिखा है इस गाने को। बहुत ज़्यादा। आप सुनिए, अगर अभी तक आप लोगों ने नहीं सुना, ये वीडियो देख रहे हैं और अभी तक आपने नहीं सुना है, तो प्लीज़ नृत्यांजलि म्यूज़िक पर जाइए, तोर सुरतिया सर्च करिए, उसे देखिए। और बस यही कहूँगा, आप लोग यूँ ही सपोर्ट करते रहिए और साथ ही सीजी नेटवर्क जो चैनल है, इसे भी सब्सक्राइब करिए, क्योंकि हमेशा हर किसी नए आर्टिस्ट का इंटरव्यू लेते हैं, आप तक अच्छी अच्छी खबरें पहुंचाते हैं, तो इन्हें सब्सक्राइब करना ज़रूर भूलना नहीं। आप सभी का बहुत बहुत धन्यवाद। ये गाना के जो म्यूजिक प्रोड्यूसर हवय, जो सागर बोस जी हवय, हमन एकर से भी गोठ बात करथन। सर, आप मन के भी स्वागत है। थोड़ा सा म्यूजिक के बारे में बताओ, कैसन कैसन आप मन प्रयोग करे हो, नवा प्रयोग करे हो शायद थोड़ा से। सबसे पहले तो सीजी नेटवर्क का मैं thank you बोलना चाहूँगा आपको। और ये तोर सुरतिया हमारा सॉन्ग है, जैसे कि प्रमोशन चल रहा है सारी चीज़ों का, नृत्यांजलि चैनल पे आया है। और इसमें कोशिश ये रही है हमारी शुरू से कि अब जो चल रहा है ट्रेंड, उससे हट करके कुछ नया इंट्रोड्यूस किया जाए, as well as music, as well as composition, as well as लिखा जिन्होंने, अरुण जी ने लिखा है, एम रॉक एंजल की टीम पूरी जो डायरेक्ट किया है, वीडियो विजुअल्स वाइज सारा चीज़ नया है बहुत। एक अलग ही रोमांस भी दिखाया गया, क्योंकि यहाँ वैसा रोमांस नहीं दिखाया जाता जैसा इस गाने में दिखाया गया है। तो हमारा यही प्रयास था कि हम हट के कुछ नया लाएं मार्केट में, और ये एक शुरुआत है। अब ये हर अगले प्रोजेक्ट में हमारी ये कोशिश रहेगी कि कुछ अलग ही हम दें, सारी चीज़ें नई रहें। और बस प्यार चाहिए आप लोग का, पब्लिक का। ऐसे ही हमको प्यार देते रहें, हमको सपोर्ट करें, हमारे लिए बहुत है। और बहुत बहुत धन्यवाद आपका। इनके चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें आप लोग। Thank you. ये गाना के जो डायरेक्टर हवे मनोज जी, एम रॉक एंजल के नाम से एकर यूट्यूब चैनल हवे। आप मन भी बताओ गाना के बारे में डिस्कस, थोड़ा विस्तार से बताओ, कैसन आप मन फ्रेम लगाओ, कैसन डायरेक्शन करे हो। सबसे पहले तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद कि आप मन इतना अच्छा काम करत हो, हमर मन असन आर्टिस्ट मन ला थोड़ा से आप मन सपोर्ट करत हो, त ओखर बर बहुत बहुत धन्यवाद आप मन के। और रही बात गाना के, त गाना जेन मन आप मन नहीं सुने हो, त प्लीज़ जाओ, नृत्यांजलि म्यूज़िक करके यूट्यूब चैनल है, ओमा जा करके बिल्कुल एक बार आप मन गाना ला सुनो, देखो, बहुत अच्छा काम होए है। हमन अपन पूरा कोशिश करे हन कि ओमा कुछ नया लाए, कुछ अच्छा करे के कोशिश करे हन। त हमर तरफ से तो पूरा 100% है, बाकी आगे के जो काम है वो आप मन ला करना है। आप मन भी अपन 100% देवो, गाना ला खूब शेयर करो। और गाना पूरा पूरा राज्य में नहीं, मैं और हमर मन के पूरा टीम चाहथन कि ये गाना हा पूरा देश में फैले, काबर कि फैलना ज़रूरी है। जब तक फैली नहीं, तब तक बाहर के मन ला नहीं पता चले कि यहाँ अतना अच्छा काम होवत हे, अतना टैलेंटेड आर्टिस्ट मन हवे यहाँ पे। दीपक जी हरे, अनिकृति जी हरे, ऋषिराज पांडे जी हरे, सागर बोस जी हरे, त अतना सारा जो मनखे मन के मेहनत हे, वोला हमन ला पूरा पूरा देश में फैलाना है। त बस आप मन वीडियो ला देखव और ऐसने ही यहाँ के आर्टिस्ट मन ला सपोर्ट करत रहो और अपन मया दुलार देवत रहो। और ये चैनल हरे, एला भी सब्सक्राइब करहू, सीजी नेटवर्क चैनल हरे। और बस यही हरे, चैनल ला सब्सक्राइब करो, सब ला सब्सक्राइब करो और अपन मया देवत रहो। धन्यवाद। ऋषिराज पांडे जी, आप मन भी कुछ बोलना चाहो, आप मन कुछ शेयर करना चाहो? बस एक ही चीज़ कहना चाहूँगा, हमारे दो जो सदस्य हैं इस सॉन्ग के, वो नहीं आए हैं आज किसी वजह से। एक तो अनिकृति जी और श्रद्धा जी। तो यहाँ पे काफ़ी सारे लोग आप दोनों को मिस कर रहे हैं। अगर आप ये वीडियो देख रहे हैं तो मैं बता दूँ, आपको बहुत यहाँ मिस किया जा रहा है। अगर आप लोग आते तो बहुत अच्छा होता। और आप लोग भी अगर अभी तक गाना नहीं देखें तो आप लोग भी जाके गाने को देखें और शेयर करें, क्योंकि ये गाना हमारा है, आपका है, बहुत अच्छा गाना है। तो बस इतना ही कहना था। धन्यवाद। Thank you. तो हमन ये गाना के स्टार कास्ट दीपक साहू जी से बात करथन, मुख्य नायक हरे गाना के। बड़ सुग्घर अपन मन वर्क करे, सॉरी, ये मन वर्क करे हवे, ये टीम वर्क करे। तो दीपक साहू जी, आप मन के भी स्वागत है चैनल में। आप मन खुद एक्टिंग करे हो, थोड़ा सा विस्तार भी में बताओ और गाना के मुखड़ा घलोक गा दो। बिल्कुल, बिल्कुल। मैं वतका अच्छा सिंगर तो नहीं हूँ, लेकिन गा ज़रूर दूँ। सबसे पहले ये गाना जब मोर पास आइस हे, तो ये गाना सुनते ही नहीं पता एक अलग तरीका के साउंड करिस हे गाना। ये गाना के म्यूज़िक इतना अच्छा है, ये गाना के लिरिक्स इतना डिफरेंट रहिस हे मोर बर कि मोला बस ऐसे रहिस कि ये गाना ला शूट करना है। कब शूट करना है, कैसे शूट करना है, नहीं पता, टीम नहीं पता रहिस हे। पहली बार ही मैं नितिन से मिले रहे हूँ ये गाना के चर्चा करे बर। फिर बाद में पता चलिस हे कि एम रॉक जो हमर बगिया महके भी ला शूट करे है, वो एकर साथ काम करत हे। और मोला लगथे एम रॉक के काम छत्तीसगढ़ में सबसे बेस्ट काम है। तो जब पता चलिस हे कि नया चैनल फॉर्म होवत हे नृत्यांजलि म्यूज़िक के नाम से, और एकर मन के उद्देश्य मोला बाद में पता चलिस हे कि ये मोला लाइक व्यू से कोई मतलब नहीं है, एकर मन के एक ही उद्देश्य, छत्तीसगढ़ ला अउ एक लेवल हमेशा ऊपर लेके जाते जाना। तो ये एकर मन के मोटिव ला सुन के मोर अउ इच्छा बढ़ गई कि नहीं, ये गाना में काम करना ही है करके। और फिर शूट वूट डिस्कशन होइस हे, चालू होइस हे। शूट में काफ़ी स्ट्रगल भी होइस हे, 2 दिन के प्लान करे रहेन, बारिश हो गे, त फिर 3 दिन चले गे शूट हा। तो अइसे धीरे धीरे करके गाना बनिस हे, अंत में आज रिलीज होइस हे। अब बाकी जनता जनार्दन के ऊपर हे, कतका मया दुलार दिही। I hope कि सबो झन ला पसंद आए गाना। बस। तो मुखड़ा बता देवे गाना। गाना अइसे, मोर साथ देवे का जी? नहीं, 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 दादा, नहीं हो सके। तो गाना अइसे हे कि जेन आज होए हे, कभू नहीं तो होए हे, तोर सुरतिया देखे दिल मोर खोए हे। ये गाना के लाइन हे, पहला लाइन। तो अतके हे, एकर ले ज्यादा मैं गाहूँ तो भाग जाही ऑडियंस। दर्शक से का एक्सपेक्टेशन हे, का उम्मीद रखना? उम्मीद दर्शक से मोला ये गाना से पर्सनली ये हे कि ये गाना में जो काम होए हे, ओला देखो, अउ अगर आप मन ला पसंद आथे तो लोगन ला कर फैलाओ, लोगन ला दिखाओ। हमर मन के मेन मोटिव यही रहिस हे, नितिन अउ मोर, हमन जब बात करेन कि ये गाना के उद्देश्य हमन ला व्यूज नहीं लाना हे कि मिलियंस, ये करोड़ चाहिए, हमन ला कुछ अलग दिखाना हे। हमन चाहतन कि ये गाना छत्तीसगढ़ के हर एक कलाकार के पास, हर एक दर्शक के पास पहुँचे, ताकि अगर ओमन ला लगथे कि कुछ अच्छा करे हें तो ओमन अउ शेयर करिही, अगर कुछ मिस्टेक हो गे, कुछ बच गे, तो ओमन हमन ला सिखाही, क्योंकि सीख सीख के ही आगे बढ़बो सबके सब हा। तो बस यही उम्मीद हे दर्शक मन से कि पसंद आही तो पूरा सबो झन ला शेयर करिही। हाँ, गाना के डीओपी? ये डीओपी मेन हरे, यही हे जो हमन ला अच्छा दिखाथे। तो ये विप्लव, बाकी एकर से बातचीत करो आप मन। ये गाना के जो डीओपी हवे विप्लव जी हरे, काफ़ी अच्छा अपन शूट करे हवो। थोड़ा सा एकर बारे में अपन विस्तार से बताओ। अपन अच्छा फ्रेमिंग जमाओ, अच्छा एक सिनेमैटोग्राफर बोलथन ना, मतलब अच्छा काम करे हो अपन। अपन थोड़ा सा बताओ ये गाना के बारे में, प्लान कैसे करे हो, कैसे एंगल लगाए हो, कैसे ये मन ला लिपसिंग करवाए हो? क्या है, हम लोग जब शूट कर रहे थे तो हमको पहाड़ चढ़ना पड़ा। पहाड़ चढ़ के फिर वहाँ जाके फ्रेमिंग जमाए। तो उस टाइम में जब जमा रहे थे तब बारिश हो गया। बारिश हुआ, फिर हम वेट किए। वेट करने के बाद नितिन भाई पेड़ के ऊपर चढ़े, जो फूल वाला आप देखे हो सीन, फूल ऊपर से जो गिर रही है, वो ऊपर में बंदर के साथ चढ़ के ऊपर से फूल पकड़ के दो भाई लोग ऊपर से फूल गिरा रहे थे। तो हम जितने भी फ्रेमिंग अच्छा जमा लें, हमको भी सहयोग की ज़रूरत पड़ती है। कौन सा लोकेशन में शूट करे हो आप मन ये गाना? हम सिरपुर पे शूट किए हैं, झरना के जस्ट ऊपर किए हैं, झरने में किए हैं, झरने के आगे किए हैं, जो पहाड़ वाली, जो दीपक भाई जो गोद में उठा के लेके जाते हैं। सराउंडिंग में आप मन शूट हाँ, एटलीस्ट पूरा सिरपुर है। बहुत अच्छा। और आगे कुछ बोलना चाहो अपन? सर, आप मन जैसे भी डीओपी मन वर्क करत, आजकल नवा नवा यूथ कलाकार मन आत, ओमन भी एक टेक्नीशियन के रूप में काम करत, का बोलना चाहो? उनसे हमको सीखना है। अच्छा, आपको सीखना। अपन बताओ सर, एकर बारे में, लोकेशन वगैरह के बारे में आप दर्शक ला का बोलना चाहो? एक्चुअली मेन चीज़ ये है। लोकेशन के बारे में बताना है। लोकेशन के बारे में भाई बता दे, आप मन दर्शक ला का बोलना चाहो as a DOP, as a director? As a DOP, as a director, दर्शक ला तो मैं यही बोलना चाहूँ कि प्रोजेक्ट जो भी मतलब रहिथे, चाहे वो म्यूज़िक वीडियो रहे, चाहे फिल्म रहे या कुछ भी रहे, ऐसे नहीं है कि मैं डायरेक्टर हरों, मैं डीओपी हरों, तो मैं बोलत हूँ, लेकिन बहुत अहम किरदार हरे। मतलब सबके काम ला सामने लाए के जिम्मेदारी हरे हमर। त मोर असन जतना भी भाई मन डीओपी या डायरेक्शन के काम करत हे, सब झन ला या दर्शक मन ला भी मैं सिर्फ अतना ही बोलना चाहूँ कि खूब मेहनत करो, अउ अतना मेहनत करो, अतना मेहनत करो कि आप मन के कारण अगर कोई अच्छा दिख सकत हे, कखरो काम अच्छा हो सकत हे, त अतका कन भी ना ओमा पीछे मत हटू कभू भी। काबर कि मतलब रिस्पॉन्सिबिलिटी वाला एक टाइटल हरे। अगर आप ला कोई डायरेक्टर बोलथे या कोई डीओपी बोलथे ना, त बहुत बड़ा जिम्मेदारी हरे वो ह। त वहाँ पर सबके टैलेंट, सबके मेहनत आप तक आ करके रुक जाथे। काबर कि सामने वाला जो एक्टर हरे, एक्ट्रेस हरे, ओमन कतना भी अच्छा कर ले, अगर आप मन थोड़ा सा अगर चूक जाहू ना, थोड़ा सा अपन हाथ ला पीछे खींच दो ना, त ओखर मन के पूरा मेहनत बर्बाद। त म्यूज़िक से लेकर के, एक्टिंग से लेकर के, कैमरा वर्क से लेकर के, सारा कुछ जा करके रुक जाथे कहाँ? जो एक ओवरऑल विजन हरे, जो विजन क्रिएटर हरे, जे ह ओला सोचे हे, ओखर तक जा करके रुक जाथे। त सब पीछे हट जाए, लेकिन वो जो इंसान हरे, चाहे वो डीओपी हरे, चाहे डायरेक्टर हरे, ओला कभू नहीं हटना चाहिए, 1% भी कमी नहीं करना चाहिए। तब जा करके चीज़ जो है अच्छा बनथे, देखे में, दिखाए में बहुत अच्छा लगथे। अउ बहुत, मतलब, मोर बहुत क्लोज हरे, मोर बड़े भाई समान हरे दीपक भैया जी। त मोला एक बात, मतलब, भैया जी के बहुत अच्छा लगथे, बहुत ज़्यादा अच्छा लगथे कि भैया जी हमेशा बोलथे कि काम ऐसे करो कि जब पीछे पलट के देखूँ ना, त आप मन ला आपके पूरा जर्नी दिखाई देना चाहिए, चाहे वो 1 साल के मेहनत हरे, चाहे 10 साल के मेहनत हरे। लेकिन जेन दिन आप पीछे पलट के देखहू ना, त अपन आप म गर्व होना चाहिए कि मैं ऐसे ऐसे काम करे हूँ या मैं अतना वैल्यू बनाए हूँ अपन बर। त हमेशा काम, चाहे आप एक्टर हरो, डायरेक्टर हरो, म्यूजिक कंपोजर हरो, सिंगर हरो, हमेशा ये सोच के काम करू कि सिर्फ आपके नाम नहीं है, पूरा राज्य के नाम, पूरा टीम के नाम है ओखर पीछे। त अतना मेहनत करो, अपन अतना 100, 200, 1000% लगा दो कि वो चीज़ में एक चूक ना रहे। अपन तरफ से पूरा कोशिश करो। तो मैं बस ज़्यादा नहीं बोलना चाहूँ, और फिर से एक बार मैं बोल दूँ कि चैनल ला सब्सक्राइब करो, काबर कि भाई मन बहुत अच्छा काम करत हे और बहुत सपोर्ट करथे सबला, जितना भी आर्टिस्ट मन हे। त भाई मन के चैनल ला, सीजी नेटवर्क ला जरूर सब्सक्राइब करो। और अगर ये वीडियो ला नहीं देखे हो, त नृत्यांजलि म्यूजिक में ये वीडियो आ चुके हैं, त आप मन जा करके जरूर एक बार देखो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। दीपक जी, आपन भी कुछ साझा करना चाहू, कुछ एक्सपीरियंस, कुछ भी अपन? मैं तो लगभग सब चीज़ बोल डरे हूँ। मोर ले ज़्यादा हमर डायरेक्टर साहब, हमर दोस्त, मोर भाई मनोज ह सब कुछ बोल चुके हैं गाना के बारे में। बस अतका ही बोलूँ, गाना बर बहुत मेहनत करे हन, सिर्फ मैं नहीं या ये मन नहीं, पूरा टीम, सिंगिंग से लेके प्रोड्यूसर, प्रोडक्शन टीम, सब के सब बहुत मेहनत करे हैं। तो बस आप मन जल्दी जल्दी जाओ, सॉन्ग ला देखो, तोर सूरतिया सॉन्ग के नाम है नृत्यांजलि म्यूजिक में, और बस प्यार दो ये गाना ला। धन्यवाद। हाँ, बहुत अच्छा लगिस पूरा टीम से चर्चा करे में। आप मन ला अगर कोनो भी प्रश्न होही पूरा टीम से, तो एकर मन के इंस्टा में आप मन ह डीएम कर सकते हो, और अगर आप मन ला सीजी नेटवर्क से भी घलो कोनो क्वेश्चन होही, तो आप मन ह डीएम कर सकते हो। तब तक के लिए बने रहो सीजी नेटवर्क के साथ। कैमरा पर्सन उत्तम सेन के साथ मैं गुलशन देवांगन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया भाई।